Bismillahirrahmanirrahim. Welcome to Career Corner Online Academy. मैं आहियां फरहान अली. पंहिंजो अॼु जो टॉपिक आहे प्रीपोजिशन सीरीज़ जो लेक्चर नंबर 2. हिन लेक्चर में पाण पढ़ंदासीं कुझु अहम प्रीपोजिशंस जंहिंजे विच में कंफ्यूजन सम्झो वेंदो आहे. अॼु हींअर पंहिंजो टॉपिक आहे फ़र्क़ु पढ़णु बिटवीन ऐं अमंग जे विच में. वैसे त तव्हां सभिनि खे लॻंदो हूंदो त बिटवीन जी माना दरमियान आहे, अमंग जी माना दरमियान आहे. बिटवीन तॾहिं इस्तेमालु थींदो आहे जॾहिं ॿिनि माण्हुनि जी या ॿिनि शयुनि जी ॻाल्हि हुजे. अमंग तॾहिं जॾहिं ॿिनि खां वधीक माण्हुनि जी हुजे. पर इन में बि तमामु घणियूं एक्सेप्शन्स आहिनि ऐं फर्दर ॻाल्हियूं आहिनि जंहिंजे करे तमामु घणा दोस्त पेपरनि में जॾहिं सवाल ईंदा आहिनि त पोइ मुंझी पवंदा आहिनि. ठीकु आहे. अॼु पाण पढ़ूं था त बिटवीन ऐं अमंग जे विच में कहिड़ो फ़र्क़ु आहे ऐं जुमिले में कहिड़ी जॻह ते बिटवीन इस्तेमालु थींदी ऐं कहिड़ी जॻह ते अमंग इस्तेमालु थींदी. इन जा पाण रूल्स पढ़ूं था. इन जा रूल्स आहिनि कुझु. ठीकु आहे. पहिरियों रूल आहे बिटवीन जो. फॉर एग्ज़ाम्पल जेको सिंपल रूल आहे तव्हां सभिनि खे ख़बर आहे. त नंबर 1 रूल आहे त बिटवीन तॾहिं इस्तेमालु थींदो आहे जॾहिं ॿिनि माण्हुनि जी ॻाल्हि हुजे. ठीकु आहे. या ॿिनि शयुनि जी बि ॻाल्हि हुजे. फॉर 2 persons or 2 things. ठीकु आहे. ॿिनि शयुनि जी या ॿिनि माण्हुनि जी माने ॿिनि माण्हुनि जी या ॿिनि शयुनि जी ॻाल्हि हुजे त उते पाण बिटवीन इस्तेमालु कंदा आहियूं. इहा ॻाल्हि लाउड एंड क्लियर आहे. ऐं अमंग उते इस्तेमालु थींदो आहे जॾहिं फॉर मोर देन 2 persons या थिंग्स. ॿिनि माण्हुनि खां वधीक. फॉर मोर देन 2 persons or 2 things. ॿिनि माण्हुनि खां वधीक या ॿिनि शयुनि खां वधीक जी ॻाल्हि हुजे त अमंग इस्तेमालु थींदो आहे. इहो त थी वियो रूल नंबर 1. ठीकु आहे. रूल नंबर 2 छा आहे? रूल नंबर 2 इहो आहे त बिटवीन उते बि इस्तेमालु थींदो आहे जिथे ॻाल्हि कई वञे थिंग्स जी, पर्सन्स जी, ऐं उन्हनि खे एज़ अ सेपरेट डिस्टिंक्टिव यानी कि अलॻि सां शुमारु कयो वञे. फॉर थिंग्स और पर्सन्स कंसिडर डेट सेपरेट यानी कि माण्हू या जेको आहे शयूं जंहिंमें काफ़ी मुल्क बि थी सघनि था, स्टेट बि थी सघनि थियूं. ठीकु आहे. कंहिं ग्रुप थी सघे थो, कुझु बि थी सघे थो. उनखे एज़ अ सेपरेट कंसिडर कयो वञे. पर एग्ज़ाम्पल में ॾिसूं त वधीक ॻाल्हि वाधे थी वेंदी त उते पाण बिटवीन इस्तेमालु कंदासीं. ऐं अमंग उते इस्तेमालु थींदी जिते आइडिया ऑफ बीइंग अ पार्ट ऑफ ग्रुप जी ॻाल्हि हूंदी त उते बि फॉर एग्ज़ाम्पल ग्रुप ऑफ कंट्रीज़ आहे त उते बि या ग्रुप ऑफ पीपल आहे त उते बि जॾहिं ग्रुप जी ॻाल्हि हूंदी, ग्रुप जो आइडिया ॾिनो वेंदो त उते अमंग इस्तेमालु थींदो. त हाणे बिटवीन उते थींदी जिते ॿिनि माण्हुनि जी ॻाल्हि हूंदी या ॿिनि शयुनि जी ॻाल्हि हूंदी. उन जे विच में बि बिटवीन. ऐं जॾहिं कंहिं पर्सन खे या थिंग खे एज़ अ सेपरेट करे कंसिडर कयो वेंदो पोइ बिटवीन इस्तेमालु थींदो. ऐं जॾहिं अमंग उते इस्तेमालु थींदी जॾहिं ॿिनि खां वधीक 3, 4, 5 जी ॻाल्हि हूंदी त अमंग इस्तेमालु थींदो माण्हुनि जी या शयुनि जी. ठीकु आहे. माना ॿुधायो वेंदो त हे माना ॿिनि खां वधीक आहिनि, कंसिडर क्लियर हूंदी, लाउड एंड क्लियर ॻाल्हि हूंदी त पोइ उते अमंग. ऐं अगरि ग्रुप जी ॻाल्हि आहे, आइडिया आहे कंहिं ग्रुप जो त उते बि अमंग इस्तेमालु थींदो. हाणे अचूं था पाण एग्ज़ाम्पल्स जी तरफ़ जंहिं पाण ॻाल्हि कई अञा वधीक वाज़े थी वेंदी. एग्ज़ाम्पल जी तरफ़ हलंदे सभ खां पहिरियों एग्ज़ाम्पल पाण पढ़ूं था. एग्ज़ाम्पल आहे द 2 cats divided the bread between or among them. हाणे एग्ज़ाम्पल पढ़ण खां बाद में पाण सिधो हलंदासीं रूल्स ते. ठीकु आहे. रूल आहे बिटवीन जो फॉर 2 persons और थिंग्स. ॿिनि माण्हुनि जे शख़्सनि जे विच में या शयुनि जे विच में ॻाल्हि हूंदी त पाण बिटवीन इस्तेमालु कंदासीं. हिते 2 वाज़े तौर ते ॿुधायो वियो आहे त कैट्स घणियूं आहिनि, 2 घणियूं आहिनि, 2 आहिनि. ठीकु आहे. कैट्स 2 आहिनि. अगरि 2 इस्तेमालु थियल आहे त ज़ाहिर सी ॻाल्हि आहे, इहा क्लियर ॻाल्हि आहे. जिते 2 हूंदो, 2 cats divided the bread त उते पाण बिटवीन हणंदासीं. ठीकु आहे. हिते बिटवीन लॻंदो छो त 2 cats जी ॻाल्हि वाज़े तौर ते बिटवीन लॻंदो. ठीकु आहे. विदाउट अ थॉट. नाउ सेकंड नंबर सेंटेंस द नेगोसिएशंस माना जॾहिं ॻाल्हि ॿोल गुफ़्तगू जॾहिं थींदी आहे कंहिं ॻाल्हि ते. मुल्क कंदा आहिनि या स्टेट्स कंदियूं आहिनि या नॉन स्टेट एक्टर्स कंदा आहिनि पाण में या इदारा पाण में कंदा आहिनि. उनखे नेगोसिएशंस चइबो आहे कंहिं ॻाल्हि ते. ठीकु आहे. ट्रेड जी हुजे या का ॿी बि हुजे. त जुमिलो आहे द नेगोसिएशंस बिटवीन और अमंग द कंट्रीज़ ऑफ एशिया आर गोइंग वेल. हिते पाण अचूं था हिन खे पढ़ण खां बाद में सिधो पंहिंजे रूल्स ते. अच्छा. बिटवीन जो छा रूल आहे? फॉर 2 persons. हिते 2 आहे किथे त 2 persons जी ॻाल्हि हुजे हिन सेंटेंस में किथे बि कोन्हे. फॉर थिंग्स पर्सन्स कंसिडर्ड एट सेपरेट. अच्छा न, हिते ग्रुप जी ॻाल्हि आहे. छा जी ॻाल्हि आहे? ठीकु आहे. बिटवीन द कंट्रीज़ ऑफ एशिया ग्रुप यानी कि जेके एशिया में अचनि था. अच्छा. ग्रुप जी ॻाल्हि कहिड़ी हिन में लाइ करे थी कहिड़ी उहे आइडिया ऑफ बीइंग अ पार्ट ऑफ ग्रुप.
हिते कहिड़ो ग्रुप आहे, हिते एशिया जो ग्रुप आहे, ठीकु आहे, कंट्रीज़ ऑफ एशिया यानी कि एशिया जूं कंट्रीज़। एशिया जी कंट्रीज़ तव्हांखे ख़बर आहे कहिड़ी आहे, जंहिंमें साउथ एशियन कंट्रीज़ अचनि थियूं, पाकिस्तान आहे, इंडिया आहे, ठीकु आहे, ॿियूं कंट्रीज़ आहिनि फॉर एग्ज़ाम्पल जेकॾहिं मलेशिया आहे, चाइना आहे, तमामु घणियूं कंट्रीज़ आहिनि, न ग्रुप ऑफ कंट्रीज़ आहे। हिते आइडिया ॾिए थो ग्रुप जो, त जिते ग्रुप जो आइडिया हूंदो उते छा इस्तेमालु थींदो, अमंग। त हिन में थींदो द नेगोशिएशंस अमंग द कंट्रीज़ ऑफ एशिया आर गोइंग वेल, यानी कि जेके नेगोशिएशंस आहिनि, जेकी ॻाल्हि ॿोल आहे जेका एशिया जे कंट्रीज़ जे विच में, उहा तमामु सुठी हली रही आहे। चलो ठीकु आहे, लाउड एंड क्लियर। नाउ मूविंग टू द थर्ड सेंटेंस विच इज़ द नेगोशिएशंस। नाउ फोकस, ठीकु आहे, हिन में तव्हांखे ख़बर पवंदी त ॿिन्हिनि में छा फ़र्क़ु आहे बुनियादी। द नेगोशिएशंस बिटवीन और अमंग इंडिया, चाइना एंड भूटान आर गोइंग वेल। ठीकु आहे, त चए थो त नेगोशिएशन जेके आहिनि उहो भूटान, चाइना ऐं इंडिया जे विच में सुठी हली रहियूं आहिनि। हिते छा इस्तेमालु थींदो, अचो त रूल्स जी तरफ़। सेकंड नंबर रूल ॾिसो तव्हां, त चए थो फॉर थिंग्स अ पर्सन कंसीडर्ड एट सेपरेट। हिते हुयो ग्रुप, ठीकु आहे, अदा हाणे पाण खे इहो कोन ॿुधाए पियो त एशिया जा कहिड़ा कंट्रीज़, सिर्फ़ु ॿुधाए पियो ग्रुप ऑफ कंट्रीज़ जेके एशिया सां रिलेट करनि था। हिते पाण खे वाज़े करे ॿुधाए थो इंडिया, चाइना ऐं भूटान आहिनि। ठीकु आहे, त हाणे अकॉर्डिंग टू द रूल हिते हिन जुमिले में पाण खे हणणो आहे बिटवीन। हाणे तव्हां इहा लॻंदो सर हाणे बिटवीन त सिर्फ़ु 2 पर्सन्स जे विच में लॻंदो आहे, हिते 3 इन 1 2 3। ठीकु आहे, पर जेके रूल्स आहिनि उन जे मुताबिक़ सिर्फ़ु हिते न लॻंदो आहे, इन खां वधीक बि लॻंदो आहे। ठीकु आहे, जॾहिं कंहिं ग्रुप जी शयुनि खे, माण्हुनि खे, ठीकु आहे, सेपरेट करे ॿुधायो वञे, डिस्टिंक्ट करे ॿुधायो वञे, ठीकु आहे, वाज़े करे ॿुधायो वञे, अलॻि अलॻि करे, कंसीडर्ड सेपरेट, त उते बि पाण इस्तेमालु कंदासीं बिटवीन। हिकु त इहा ॻाल्हि आहे। ॿी इहा ॻाल्हि आहे, हिकिड़ो रूल आहे, तव्हां यादि रखिजो त जिते एंड इस्तेमालु थियल हुजे जंहिं जुमिले में एंड इस्तेमालु थियल हूंदी उते हमेशह बिटवीन लॻंदी आहे। ठीकु आहे, एंड जिथे बि इस्तेमालु थियल हूंदी एंड विल बी फॉलोड बाय बिटवीन, उते अमंग न हूंदी, उते छा हूंदी, बिटवीन। त कंहिं बि सेंटेंस में, कंहिं बि टेस्ट में तव्हां बिटवीन ऐं अमंग जो सुवालु अचे थो ऐं उते तव्हांखे वाधे नथी थिए, पर तव्हां ॾिसो त एंड लॻल आहे, तव्हांखे हूअं वाज़े तौर ते ख़बर नथी पए त छा हणणो आहे, पर तव्हां ॾिसो त एंड लॻल आहे, त एंड हमेशह उते लॻंदो हुजे त बिटवीन लॻंदो हुजे। एंड लॻल आहे त तव्हां बिना सोचे सम्झे बिटवीन हणी छॾियो। ठीकु आहे, कुझु अहिड़ा लफ़्ज़ बि आहिनि, ठीकु आहे, देयर आर सर्टेन वर्ड्स विच आर फॉलोड बाय बिटवीन। ठीकु आहे, कुझु अहिड़ा लफ़्ज़ आहिनि जंहिंसां तव्हांखे मां सेंटेंस में ॿुधायां थो त उहो कीअं इस्तेमालु थींदो। हाणे उहे लफ़्ज़ कहिड़ा आहिनि, सर्टेन वर्ड्स, ठीकु आहे, आर फॉलोड बाय बिटवीन। ठीकु आहे, बिटवीन जॾहिं बि उहो लफ़्ज़ इस्तेमालु थींदो त उहो पाण सां गॾु बिटवीन खणंदा आहिनि। ठीकु आहे, बिटवीन हणंदो। चूज़ आहे, ठीकु आहे, यानी कि सिलेक्ट करणु, चूज़ करणु, ठीकु आहे, चॉइस। डिवाइड आहे, ठीकु आहे, डिवाइड। कनेक्शन आहे, लिंक आहे, रिलेशनशिप आहे, डिफरेंस आहे या डिस्टिंग्विश आहे। इहे लफ़्ज़ तव्हां यादि रखी छॾियो, जॾहिं बि जुमिले में इस्तेमालु थींदा त इहो छा खणंदा, पाण सां गॾु बिटवीन खणंदा। सेंटेंस इन, फॉर एग्ज़ाम्पल नंबर 1 सेंटेंस आहे, आई डिड नॉट want to choose among or between the singers। ठीकु आहे, त हिन जुमिले में छा इस्तेमालु थींदो, बिटवीन थींदो या अमंग थींदो। त हिते चूज़ लफ़्ज़ इस्तेमालु थियल आहे। ठीकु आहे, त चूज़ उन्हनि लफ़्ज़नि में अचे थो, उन्हनि सर्टेन वर्ड्स में अचे थो विच आर फॉलोड बाय बिटवीन, यानी जंहिंसां की छा लॻंदो आहे, बिटवीन लॻंदो आहे। त हिन सेंटेंस में आई डिड नॉट वांट टू चूज़, ठीकु आहे, अमंग और बिटवीन द सिंगर्स। हालांकि सिंगर्स जी ॻाल्हि आहे, हिन में इहो न आहे ॿुधायल त 2 सिंगर आहिनि, 3 सिंगर आहिनि, 2 बि थी सघनि था, 2 खां वधीक बि थी सघनि था, पर छो त पाण खे चूज़ जी ख़बर आहे त चूज़ हमेशह करे पाण सां गॾु छा खणंदो आहे, बिटवीन खणंदो आहे, त पाण बिटवीन हणंदासीं। ठीकु आहे, हाणे नंबर 2 सेंटेंस आहे, देयर इज़ अ नो कनेक्शन बिटवीन आर अमंग ऑल इंसिडेंट्स। हालांकि ऑल इंसिडेंट्स जो मतिलबु आहे त सभई वाक़िया, हाणे उहे 2 बि थी सघनि था, 12 बि थी सघनि था। ठीकु आहे, पर छो त पाण खे ॻाल्हि इहा पाण खे इहा ख़बर आहे त कनेक्शन जेको लफ़्ज़ आहे उहो पाण सां गॾु छा खणंदो आहे, उहो पाण सां गॾु बिटवीन खणंदो आहे। त हिते थींदो देयर इज़ अ नो कनेक्शन बिटवीन ऑल इंसिडेंट्स, भले हे 2 खां वधीक हुजनि, भले 3 हुजनि या 13 हुजनि, हिते छा लॻे थो, बिटवीन। छो त कनेक्शन लॻल आहे।
कनेक्शन लफ़्ज़नि में आहे जंहिंसां गॾु लॻंदो आहे बिटवीन। नंबर थर्ड सेंटेंस, इज़ देयर एनी डिफरेंस बिटवीन और अमंग द ब्रदर्स। ठीकु आहे, त हिते बि जेको डिफरेंस लफ़्ज़ इस्तेमालु थियल आहे उन डिफरेंस जे लफ़्ज़ जे करे पाण हिते आणंदा बिटवीन, त इहो बि थी वेंदो इज़ देयर एनी डिफरेंस बिटवीन द ब्रदर्स, छो त डिफरेंस लॻियल आहे ऐं डिफरेंस सां ठीकु आहे चूज़ सां, डिवाइड सां, कनेक्शन सां, रिलेशनशिप सां, डिस्टिंग्विश सां, लिंक सां पाण छा इस्तेमालु कंदा आहियूं, बिटवीन। ठीकु आहे, अॼु लाइ एतिरो ई। थैंक यू वेरी मच, सी यू इन नेक्स्ट वीडियो।